बोलिए सियावर रामचंद्र की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश जी। जय हो। प्रथमे तुमको जो भी ध्यावे, रिद्धि सिद्धि का फल वो पावे। हाँ, प्रथमे तुमको जो भी ध्यावे, रिद्धि सिद्धि का फल वो पावे। तुम काटो सकल कलेस जी, तुम काटो सकल कलेस जी। आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश जी। जय हो। जय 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 गणराज तुम्हारी, कृपा करो जाए हम बलिहारी। हाँ, जय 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 गणराज तुम्हारी, कृपा करो जाए हम बलिहारी। तुम काटो सकल कलेस जी, तुम काटो सकल कलेस जी। आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश जी। माँ गौरा के लाडले गणेश जी, माँ गौरा के लाडले गणेश जी, आओ अंगना पधारो श्री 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 गणेश जी। बोलिए सियावर रामचंद्र की जय। जय हो। बोलिए उमापति महादेव की जय। निवेदन हे, अतका विशाल मंच हे, त मंडलीच वाले मन के ठेका नइ हे, जय बोलान अउ जयकारा ल घलो हमी मन लगा, है ना? निवेदन हे, काबर जेकर मुख में भगवान के नाम आ जाथे, ओकर जीवन तर जथे कथे। तो आओ, आप सब ले एक बार दोनों हाथ उठा के जयकारा लगाना हे। प्रेम से बोले सियापति रामचंद्र की, बोलिए हनुमंत लला की, बोलिए गोस्वामी तुलसीदास की। सीतापति के पद कमल बारंबार मनाई के, गुण गावं सिया राम के, हनुमत होत सहाई के। विश्ववंदनीय भारत माता अउ भारत माता के इकलौती दुलौरी बेटी, ये हमर सुघर छत्तीसगढ़। दीदी हो, अतका बड़ा देश हे, विश्व हे, जेमा हमर एक सुघर देश, जेला हम भारत देश कथन। अउ देखो हमर सौभाग्य ला, जेन देश में जनम धरेन, ओ देश ला भारत देश अउ भारत माता कथन, अतिक हमर सौभाग्य आय। अब वइसनहा भारत भुइयां, जेम अनेक राज्य हे, जेम एक सुघर राज्य, जेला मोर छत्तीसगढ़ राज्य कथे। महतारी हो, ए छत्तीसगढ़ ला केवल छत्तीसगढ़ नहीं कहय, इही छत्तीसगढ़ जेन ला छत्तीसगढ़ महतारी कथन। देखो हमर सौभाग्य ला, जेन देश में जनम धरेन भैया, ओला भारत माता किहिन, अउ जेन राज्य में हम जनम धरेन, ओ महतारी कहे जाथे। अब अइसन छत्तीसगढ़ महतारी, सचमुच मा ए छत्तीसगढ़ महतारी जेकर जतका बखान करन, वतका कमती हे। काबर इही छत्तीसगढ़ के बेटी कौशल्या, जेकर बेटा राम हरे, अउ वीर पुरुष ला जनम देवइया महतारी बारंबार प्रणाम हरे। देखव, ए छत्तीसगढ़ के नता घलोक राम लला ले जुड़े हवय। अउ इही छत्तीसगढ़ जब उत्तर बस्तर कांकेर म जान ना, त जिहां के पर्वत अउ पहाड़ लहरा लेवत हमर छत्तीसगढ़ के प्राकृतिक सुंदरता के वर्णन करथे। इही छत्तीसगढ़ जे अरपा, पैरी, महानदी, खारून नदी, शिवनाथ नदी, अगम जेकर उद्गम लहरा हे, ए मोर छत्तीसगढ़ के पहिचान आय। कोरबा के कोयला खदान, चाहे दल्लीराजहरा के लौह इस्पात संयंत्र, चाहे हमर ये छत्तीसगढ़ जिहां अनेक देवी अउ देवता के डेरा हे, आवव, अइसन पवित्र मोर छत्तीसगढ़, इही छत्तीसगढ़ जेन आप सब किसान मजदूर मन के मेहनत ले, ए मोर छत्तीसगढ़ ला छत्तीसगढ़ जेला धान के कटोरा कहे जाथे। आवव, अइसन पवित्र छत्तीसगढ़ आय। पर देखव, कभू-कभू ये छत्तीसगढ़िया मनखे मन ला छत्तीसगढ़ी गोठियाए म घलोक लाज अउ शरम लागथे। मैं निवेदन करंव, हम छत्तीसगढ़ी के रहवइया अन, छत्तीसगढ़ के रहवइया अन, त छत्तीसगढ़ी बोली अउ भाखा होना चाहिए। काबर कहे जाथे दीदी, ई छत्तीसगढ़, जिहां हमर छत्तीसगढ़ के जतका तीज अउ तिहार ल मनाथन, त बड़ सुग्घर परंपरा के संग, संस्कृति के संग हमर छत्तीसगढ़ के तिहार ल मनाथन। आज धीरे-धीरे वो परंपरा नंदावत हे। कारण इही हे कि हमर जइसे छत्तीसगढ़िया मन परबुधिया होवत जावत हन। ई छत्तीसगढ़ के अन्न ल खा के, ई छत्तीसगढ़ के जेन मेहनत अउ मजदूरी ल करके, जेन माँ-बाप पढ़ा लिखा के वो लइका मन ल बड़े-बड़े डॉक्टर, मास्टर, इंजीनियर, बड़े-बड़े पोस्ट म भेजथे, अउ उही लइका मन हमर छत्तीसगढ़ के मान अउ मर्यादा ला, छत्तीसगढ़ के भाखा ला भुला जाथे। मैं निवेदन करंव ए मंच के माध्यम ले, हम छत्तीसगढ़िया अन, त हम सबके एक नारा होना चाहिए, छत्तीसगढ़िया। ये दे सबले कोढ़िया वाले परमान देत हो आप मन। मैं सबले निवेदन करंव, छत्तीसगढ़िया। हाँ, एक ठन बात सुरता आथे, सुरेंद्र दुबे जी, जेन हमर छत्तीसगढ़ के राष्ट्रीय कवि रिहिस, जेकर ए साल निधन हो गे, पर गुरुदेव जी हा हमर छत्तीसगढ़ के नाम ला अंतर्राष्ट्रीय स्तर तक ले गिस। अउ एक समय के बात हे, जब फ्रांस में एक बार काव्य पाठ करे बर गे रहय, सुरेंद्र दुबे जी ला देखिस, त सुरेंद्र दुबे जी हमर जइसे बहुत करिया रिहिस, जइसे हमन करिया हन ना, त वइसने सुरेंद्र दुबे जी करिया रहय। कथे, "ये करिया आदमी कहाँ से आ गया?" तो सुरेंद्र दुबे जी ने बड़ा सुंदर जवाब दिस, कथे का, "हाँ, मैं हूँ करिया, लेकिन मैं हूँ छत्तीसगढ़िया।" तो सुरेंद्र दुबे जी पूछथे, "What is Chhattisgarh? ये छत्तीसगढ़ क्या है?" तो सुरेंद्र दुबे जी ने बड़े सुंदर दो लाइन में जवाब दिए और कहा, "दू के पहाड़ा ल चार बार पढ़, अमटहा भांटा ल खा, अउ मुनगा ल चुचर, ये राजिम में नहा के हमर डोंगरगढ़ म चढ़, तेला कथे दाई मोर सुग्घर छत्तीसगढ़, तेला कथे दाई मोर सुग्घर छत्तीसगढ़।" आओ, ए पवित्र छत्तीसगढ़ के पवित्र भुइयां म बसे ए बालोद जिला के पवित्र माटी ला नमन करत, अतका सुग्घर विशाल मानस मंच के आयोजन करइया अउ जम्मो आयोजनकर्ता मन ला, दूध अउ पानी के निर्माण करइया आदरणीय गुरुदेव निर्णायक महोदय जी ला, सुग्घर मृदुभाषी उद्घोषक आदरणीय गुरुजी मन के पावन श्री चरण कमल ला, संगे संग मा हमर मंच में विराजमान ए बालोद जिला के प्रथम नागरिक हमर विधायक महोदय जी ला, संगे संग मा इहाँ सकलाए जुरियाए जम्मो दाई दीदी भाई बहिनी लइका सियान मीत मितान बुढ़वा जवान आप सबके पावन श्री चरण कमल मा, माँ भानेश्वरी मानस परिवार ग्राम सिंघोला जिला राजनांदगांव के ये युवा लइका मन के डहान ले सादर पाए लगी प्रणाम हे, जेला हिरदय ले स्वीकार करव। आवव, भगवान के कथा अनंत अउ अपार हे, जेला बड़े-बड़े ऋषि मुनि ज्ञानी मन नइ गा सकिन, ते हमर जइसे अबोध बालक का गाबो। पर आवव, जेन गुरु मन के वाणी ले सीखे हन, जतका पढ़े हन, जतका जानत हन, ओ रामचरित मानस के माध्यम ले मात्र चर्चा करे के प्रयास करबो। अउ जीवन में हर आदमी चर्चा करथे दीदी, लेकिन चर्चा करथे त का चीज के? आदमी दिखावा के चर्चा करथे, धन अउ दौलत के चर्चा करथे, सुंदरता के चर्चा करथे, लेकिन कोनो एक जगह बइठ के रामचरित मानस के चर्चा नइ करे। आवव, ए रामचरित मानस के चर्चा काबर होना चाहिए? त रामचरित मानस हा हमर जीवन ला जिए के कला सिखाथे। कइसन कला? एक सास अउ बहू के कइसन व्यवहार हो, एक भाई अउ भाई के कइसन प्रेम हो, एक पिता अउ पुत्र के कइसन प्रेम हो, एक दुश्मन ला दुश्मन के संग कइसन व्यवहार हो, अर्थात हर पात्र के वर्णन ए रामचरित मानस म हवय। अब आवव, इही रामचरित मानस के माध्यम ले हम सब चर्चा करे के प्रयास करबो। हमन एक ठन उद्देश्य लेके चलथन, युवाओं युवाओं को रामचरित मानस से जोड़ना। अब देखव दीदी हो, कतिक झन इहाँ के युवा मन बइठे हे, देखव तो, है ना? मैं निवेदन करंव, जहाँ नाचा गम्मत होथे ना, ओकर युवा मन ला देखबे ना दीदी, त डट्टा डट्टा, अउ जहाँ रामायण होथे, ओकर छट्टा छट्टा। तो मैं निवेदन करंव, हमर मानस मंडली की ओर से एक प्रयास हे कि जिस दिन युवा जुड़ जाएंगे, युवा राम कथा पढ़ना शुरू कर देंगे, उस दिन आज हमारा जो धर्म है, आज धर्म परिवर्तन हो रहा है, वो बच सकता है। मैं निवेदन करूं युवा साथियों से कि आप सब हमारे मानस के ग्रंथों का पाठन और पाठन जरूर करें। आइए, हम सब पावन कथा के संग में यात्रा करबो। मोर बंटवारा में मिले हे द्वितीय कांड, अयोध्या कांड के चर्चा आप सबके बीच में करना हे। अब अयोध्या कांड ल कहे जाए तो सत्य के कांड आय, अउ सचमुच में अयोध्या कांड जेन ल सत्य के कांड कहे गिस हे, आ मने आराधना, अउ कहे जाए यो मने योग, ध्या मने ध्यान, अउ या मने कहे जाए त योग, जेकर जीवन में सब चीज हो, उही ला अयोध्या कांड कहे जाथे, जेला सत्य के कांड कहे जाथे। आवव, ई सत्य के कांड के चर्चा मोर मिले बंटवारा पावन प्रसंग, जे आप सबके बीच में चर्चा करना हे। आइए, दोहा क्रमांक 204, अर्थ धर्म न काम रुचि, गति न चाहूं निर्माण, जन्म जन्म रति राम पद, यही वरदानु आन। संत समाज हो, जेन पावन प्रसंग में मोला चर्चा करना हे, आज अयोध्या नगरी में भगवान हे, जेन ला आज राजा दशरथ के कर्म के कारण, माँ कैकेयी के क्रिया के कारण, मंथरा के मंद बुद्धि के कारण, जेन आज भगवान राम ला 14 बरस ले वनवास होए हे। अउ 14 बरस के वनवास काल में आज वनवास यात्रा काटत भगवान राम हे, जेन वनवास यात्रा में निकले हे। अउ देखव, राम ला वनवास यात्रा होए हे, अउ ए तरफ ओकर एक भाई रिहिस हे, जेला पगला भाई कहाय। सचमुच म ओकर भाई जेन भरत, सचमुच म जब राम ला राजगद्दी ला जब सौंपत रिहिस, ओकर बाद राम ला 14 वर्ष के वनवास हो जाथे। वनवास काल के बाद भरत ला राजगद्दी म बैठाए बर लागथे। पूरा अयोध्या नगरी के मन विचार करथे कि भरत ला राजगद्दी ला सौंप दिया जाए, राम जी के आत ले ये राज ला चलाही कहिके। पर भरत एक अइसन भाई आय, देखव, जेन हर चीज ला त्याग कर दिस। सचमुच म भरत जइसे भाई आज खोजे म नइ मिले। अउ ये भरत कोन आय? आजकल के भरत मन तो अपन म भरत हे, हाँ, लेकिन ये भरत ला देखव, आज हर चीज ला त्याग दे हे, अउ हर चीज ला त्याग के आज भगवान ला खोजे बर जावत हे। अब भगवान ला जब खोजे बर जाथे, चित्रकूट के यात्रा म निकले भरत जी महाराज हे। चित्रकूट के यात्रा म निकले, आज प्रयागराज के पास पहुंचे भरत जी महाराज, आज भगवान ला खोजत हे। अब भगवान ला खोजत खोजत प्रयागराज के तीर म पहुंचथे, त उही करा प्रयागराज रहय, तेन आज राजा जेन भरत हे, तेला पूछे बर लागथे। राजा जेन भरत हे, तेकर परिचय पूछे बर लागथे प्रयागराज जी महाराज, त उही कर कथे, मैं राजा दशरथ के बेटा हूं। त देखव महतारी हो, राजा दशरथ के बेटा हूं कहिस ना, त प्रयागराज सोचे लग गे, ये राजा दशरथ के बेटा हूं कथे, अउ कइसे आंख ले आंसू निकलत हे? काबर राजा दशरथ कोन रिहिस? त राजा दशरथ हा प्राण जाए पर वचन न जावा, रघुकुल रीत सदा चलि आवा। अइसन राजा रिहिस हे, भले प्राण चले जाए, पर जेन वचन कहे हे, वचन ल कभू नइ भुलाय, ये राजा दशरथ रिहिस हे। आज जेकर बेटा आज भरत हे, जेन प्रयागराज के तीर म पहुंचे हे, अउ प्रयागराज के तीर म पहुंच के भगवान राम ल खोजे बर निकलथे। आज कइसन भाई नइ मिले दाई हो। हाँ, आज विचार करन त भरत जइसे भाई खोजे म नइ मिले। जे दिन भरत जइसे भाई मिल जही, हर आदमी आज राम जइसे बेटा चाहथे, लेकिन राम जइसे बेटा कब मिलही? जब भरत जइसे बेटा के पहिली अपेक्षा करबो। कोनो भरत जइसे बेटा नइ चाहय, अउ जे दिन भरत जइसे बेटा चाहे बर लाग गे, ओ दिन राम जइसे बेटा के प्राप्ति हो सकथे। संत समाज हो, पावन प्रसंग के माध्यम ले आज मांगू भीख त्यागी निज धर्म, आरत कहना करई कुकर्म। आज भरत जी महाराज हे, जेन आज मांगे बर लागथे। अउ एक छत्री के धर्म का हे, त छत्री के धर्म हे दे के, लेकिन आज भरत जी महाराज ह मांगत हे दाई, त मांगत हे त का मांगत हे? आवव, जाने के प्रयास करबो एक भजन के पश्चात आप सबो के बीच म। पर देखव, अतका बड़े विशाल मंच हे, लेकिन विशाल मंच के माध्यम में देखथो, कतरो झन मन एती तो ती जादा देखथो, कइसे नइ सुहात हे वो? हैं? नी जमत होही ते मत जमाव भई। मैं देखथों कई झन बढ़िया रामायण सुन लेना हन कि बइठे हे, अउ कई झन के ध्यान एती ओती रथे, त अइसन में कथा म आनंद नी आय। अब भगवान के कथा सुनत हस, त एक जगह बढ़िया बइठ के कथा में आनंद के संग सुनबे, तो कथा म जरूर आनंद आथे। एक ठन बात मोर सुरता आथे, हमन एक ठन गांव में इसने रामायण में गे रहन दीदी, अउ रामायण में गे रहन ना, त बढ़िया कथा शुरू करेन। अब कथा शुरू करेन, त जंगल कोती के बात आय, छुरिया डहन के, जेती अइसन चकाचक लाइट वाइट पंडाल कुछ नी लगे रहय, दू ठन बाक्स लगा के राम कथा करावत रहय। अब गांव वाले भइया एक झन राम कथा करावत रहय ना, त पूरा गांव भर के मन रामायण सुने बर सकला गे। ओ गांव में न लाइट रहय, न कहीं नी रहय। बढ़िया, जइसे हमर कथा शुरू होइस दीदी, त तुमन बइठे हो तइसने बड़ झन आके बइठ गे। हमन कथा शुरू करेन, अउ कथा शुरू करेन ना, त बढ़िया आप जइसे सब संत मन सुनत रहय, अउ सुनत सुनत हमर बहिनी एक ठन गाना ल गा रहय, मैं एक ठन व्याख्या ल बताय रहंव, अउ ठउंका लाइन गोल होगे। त लाइन गोल होइस ना भइया हो, त देखव, भगवान के जे कथा सुनने वाला रथे, वो धीरज धरथे। त गांव वाले मन किस, भइया, लाइन के आत ले हमन धीरज धरबो, अभी आधा घंटा तक लाइन आने वाला नहीं हे। तो आपसे निवेदन हे, हमर दर्शक मन कोनो डहन झन जाय, त आपसे निवेदन हे, लाइन के आत ले आप मन कथा ल कहत रहितेव किस। मैं केहेंव, ददा, बिना माइक के कोन सुनही गा? त गांव वाले मन रहय ना, त हमर विधायक महोदय मन गांव-गांव में कोतवाल मन ला चार्जिंग वाला माइक दे हे। हाँ, हांका बने सुनाय कहिके, त कोतवाल मन ला चार्जिंग वाला माइक दे हे, त बढ़िया चार्जिंग वाला माइक दे रहय ना कोतवाल ला, त कोतवाल कर ले मांग के मोर कर लइस, कथे, व्याख्याकार महोदय जी, लाइन के आते तक एक माइक चल सकथे, तो आपसे निवेदन हे, लाइन के आते तक आप व्याख्या करते रहिए किस। मैं केहेंव, ठीक हे भइया, जइसे प्रभु की इच्छा। बढ़िया व्याख्या ल करत रहंव, आधा घंटा तक लाइन आ जाही केहे रिहिसे, आधा घंटा ले 1 घंटा, 1 घंटा ले 1.5 घंटा, 1.5 घंटा ले 2 घंटा बीत गे। हम कहत बढ़िया कथा सुनइया मन सुनत हे, लाइन ह बंद रहय। अब 2 घंटा बीत गे ना, त मैं केहेंव हमर पेट वाला बाबू ला, देख तोर बाबू कतुक झन बाचे हे। ते लइका ह टार्च ल बार के देखिस दीदी, त एके झन डोकरी दाई बाचे रहय। के झन बाचे रहिसे? एके झन डोकरी दाई बाचे रहय। हमन मंच ले उतरेन अउ डोकरी दाई के पांव परेन। धन भाग हे डोकरी दाई, ते एके झन राम कथा सुनत हस, ते सरग में जाबे, ते सरग में जाबे। अउ डोकरी दाई के नाम घलोक बढ़िया रहय, ओ डोकरी दाई के नाम रहय भागवती। सब झन भाग गे भइया, अउ भागेबती बाचे रहय। हम केहेन धन भाग हे भागवती, झन उरके तोर मती, एक जनम में बनबे सती, अउ तोरो बन जाय गति केहेन। भागवती रहय ते मोर कोती देखिस, अउ कथे, बेटा, का होगे डोकरी दाई? बेटा, मैं तुंहर राम कथा सुने बर नी बइठे हंव बेटा। त काबर बइठे डोकरी दाई? त डोकरी दाई रहय ते कथे, जेन चटई म तुमन बइठे हो ते मोर घर के, कतिक जान तुमन उसलो त कतिक जान लेगो कहिके बइठे हंव कथे। त देखव, कभू-कभू जीवन में अइसनो आदमी मन पड़ जथे, जे भगवान के कथा सुने बर नी बइठे रहय, अपन स्वार्थ में बइठे रहिथे। लेकिन आज भरत जी हे, भरत जी ला हर चीज देथे, राजपाट हर चीज ला सौंपत हे, लेकिन भरत जी हर चीज के त्याग कर दिस। अउ भरत जी चाहथे का? त आवव, हम सब जाने के प्रयास करबे एक भजन के पश्चात। प्रेम से बोले सियापति रामचंद्र की जय। बोलिए सियावर रामचंद्र की जय। राम कथा मा रे संगवारी ते मन लगा ले रे। आँखी आँखी। मन ल लगा ले रे। राम कथा मा रे संगवारी तैं मन ल लगा ले रे। जय हो। ओ बन मा पथरा ल नारी बना के भाग ल ओकर जगाए हे। हाँ, बन मा पथरा ल नारी बना के भाग ल ओकर जगाए हे। सबरी दाई के जूठा बोइर मा भूख ल अपन मढ़ाए हे। अवधपुरी के रघुवर राजा, अवधपुरी के रघुवर राजा, हमरो भाग जगा दे रे। राम कथा मा रे संगवारी तैं मन ल लगा ले रे। राम कथा मा रे संगवारी तैं मन ल लगा ले रे। जय हो। ओ बिन सिंगार तोरी काया के चंदन, अंतस मा बहावय रे। हाँ, बिन सिंगार तोरी काया हे चंदन, अंतस मा बहावय रे। पर बुधियार हा तुलसी ला ज्ञान तैं हा बनाए रे। अभिमानी रावण ला मारे, अभिमानी रावण ला मारे, सीता के लाज बचाए हे। अउ चलो निवेदन हे, सब झन ला दोनों हाथ उठाना है। चलिए, सभी दोनों हाथ उठा के जोरदार तालियों के साथ भजन करेंगे। भैया मन से भी निवेदन, चलो। दोनों हाथ सबके उठना चाहिए। हाँ, चलो निवेदन है, है ना? बोलिए सियावर रामचंद्र की जय। जय हो। और मीठी मीठी ताली के साथ भजन में आनंद लेना है। चलो। सत्संग के बेरा में, सत्संग के बेरा में, राम भजन गा लेते। सत्संग के बेरा में, सत्संग के बेरा में, राम भजन गा लेते। बेरा निकल, बेरा निकल, बेरा निकल जाही ता, बेरा निकल जाही ता, आज तो पछताबे तैं। बेरा निकल जाही ता, बाद में पछताबे तैं। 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 बोलिए सियावर रामचंद्र की जय। जय हो। प्रेम से बोलिए भरत जी महाराज की जय। बोलिए सियापति रामचंद्र की जय। आवो संत समाज हो, आज प्रयागराज के तीर में भरत जी महाराज हे, जेन मांगे बर लगथे, त का मांगत हे? वइसे कहे जाथे त छत्रिक धर्म में दाई कि मांगे काम नइ करे, लेकिन देखव आज भरत जी महाराज हे, त मांगत हे, त काला मांगत हे? बताए जाथे, भरत जी महाराज तो हर चीज ला त्याग कर दे हे, लेकिन इही करा कथे, अर्थ धर्म न काम रुचि, कति न चाहूँ निर्वाण, जन्म जन्म रति राम पद, यह वरदान आन। संत समाज हो, भरत एक अइसन भाई आय, जेन ह ना अर्थ मांगत हे, ना धर्म मांगत हे, ना काम मांगत हे, ना मोक्ष नी मांगत हे। हाँ, काबर भरत जी तो ये सब चीज ल पहिली ले त्याग कर दे हे। अउ करही का, जे धर्म के वजह से आज जेन ओकर भाई ल बनवास होहे, आज ओकर पिताजी जेन धर्म ल निभाइस हे कि सत्य बोलिस, ओ सत्य के कारण जेन भगवान ला आज 14 वर्ष से बनवास होहे, ओ धर्म ला का करहूं, अइसे कहाथे भरत जी महाराज। अउ फेर कहिथे कि अर्थ, ए अर्थ ले अनर्थ जेन आज मोर प्रभु मोर सामने नइ हे, ते राजपाट ला मैं का करहूं, ए अर्थ ला मैं का करहूं, जे मोर कोनो काम के नइ हे, जेन प्रभु मोर हर चीज हे, आज वो मोर बीच में नइ हे, अउ मैं अतका बड़ धन संपत्ति ला धर के का करहूं। आज भरत जी हे जेन विचार करत हे, महतारी हो, जेन अर्थ के कारण, जेन धर्म के कारण मोर भाई ला बनवास होहे, वो अर्थ धर्म ला धर के मैं कोन से काम करहूं। आज भरत जी महाराज हे, आज विचार करे बर लागथे। मोक्ष, आदमी जीवन भर अर्थ, धर्म, काम, मोक्ष के लिए ही भागत हे। अंतिम में मरे के समय में आदमी मोक्ष के प्राप्ति चाहथे, लेकिन देखव, आज भरत जी महाराज हे, वो मोक्ष तक ल ठुकराना चाहथे। काबर? जेन हा भगवान ला पाना चाह लेथे, वो मोक्ष के लिए कभू जीवन में कोशिश नइ करे। आज भरत जी महाराज हे, त काला पाना चाहथे, त भगवान ला पाना चाहथे। विचार करन महतारी हो, लेन मोर कोती ल देखो न, वो तुमन तो बीच कोती ल देखथो। नहीं, नी जमत हे का? हाँ, तो जमाओ ना भाई, ज्यादा नहीं, 10-15 मिनट हुए, है ना? तो चलो, भरत जी महाराज हे, आज देखो, दो भाई अउ भाई के प्रेम ल देखन। आज जेन भरत जी महाराज हे, जेन भरत जी महाराज ला हर चीज ल दे बर लागथे, राजपाट, धन संपदा, जेन राजा बनाना चाहत भरत जी महाराज ला, लेकिन भरत जी महाराज हर चीज ल ठुकरा दिस। काबर? एक भाई के कारण। आज भरत जी महाराज जइसे भाई नहीं मिले। हर घर में हम राम चाहथन, कोई घर में भरत नहीं चाहन। जे दिन भरत चाह गेन, वो हर घर में राम आ सकथे। निवेदन हे, सचमुच में देखन, भरत के प्रेम ल अउ राम के प्रेम ल महतारी हो, त भरत कोन आय, जेन हर चीज ल त्याग कर दिस भाई बर। हाँ, कहे जाथे, भरत जी महाराज ल जब राजगद्दी सौंपत रिहिस कथे ना, त भरत जी महाराज राजगद्दी ल ठुकरा दिस, ओकर बाद आज भगवान ल खोजे बर निकले हे। अब भगवान ल खोजत खोजत चित्रकूट म आज प्रयागराज के बीच में पहुंचे हे। महतारी हो, प्रयागराज कर अर्थ, धर्म, काम, मोक्ष ल जेन कुछु नहीं मांगत हे, त भरत जी महाराज चाहत का हे? आजकल के मन का चाहथे? दू झन भाई अउ भाई में का चाहथे? त एक दूसरा से बंटवारा चाहथे। बतात हों, भाई अउ भाई ह माँ बाप तक ल बांट देथे। आज अइसन भाई हे, लेकिन हम भाई देखन त भरत अउ राम जइसे होना चाहिए, जेन एक दूसरा के लिए सोचत हे। आज भरत जइसे भाई नहीं मिले, आज राम जइसे भाई नहीं मिले। जे दिन भरत जइसे भाई अउ राम जइसे भाई होगे, ओ दिन हम राम राज्य के कल्पना कर सकथन। निवेदन करों ए मंच के माध्यम ले, आज भाई भाई हा हर चीज ल बांटत हे। एक बीता जमीन बर भाई अउ भाई कई दिन ले बात नहीं करे, कई साल ले बात नहीं करे, का इही ल भाई के प्रेम कथे? राम अउ भरत के प्रेम ल देखन, एक समय के बात आय, जब राम भगवान जब वनवास म गिस कथे, अउ वनवास जावत रिहिस ना, तब उही समय कुटिया बनाना रिहिस भगवान ला, कुटिया बनाना रिहिस भगवान ला, त कुटिया बनाए बर सब जतका जंगल झाड़ी के लकड़ी ला भगवान लावत रहय, त वतका जान वन देवी प्रकट होइस कथे। वन देवी प्रकट होइस, अउ वन देवी कथे, "हे प्रभु, चाहो तो मैं आपके लिए बढ़िया से महल बना देथों, बढ़िया से कुटिया बना देथों," किहिस। वन देवी ला अतका बात ला भगवान कथे, "नहीं वन देवी, ये मोर वनवास यात्रा हे, जेला काटना हे त मोला काटन दे।" त कथे, "कुछ तो मांगो प्रभु," किहिस वन देवी हा, "कुछ तो मांगो," किहिस। त प्रभु राम रहय, ते कथे, "देवी, अगर ते कुछ करना चाहत हस ना, त जेन रस्ता ले मैं आए हों, ओ रस्ता के जतका कांटा हे, ओला हटा दे," किहिस। देखव, आदमी रस्ता में आगू डहर जाथे ना, त पीछू कांटा ला भुला जाथे। जब पांव गड़थे नहीं, ततका जान सुरता आथे, लेकिन पांव नहीं गड़े ना, त ओ कांटा ला हटाए घलोक नहीं। लेकिन आज भगवान हे, त वन देवी ला मांगत का हे, त वन देवी ला मांगथे कि वन देवी, एक अइसे कृपा कर, जे रस्ता ले मैं आए हों, ओ रस्ता में बहुत कांटा हे, ओ कांटा ला ते हटा दे, किहिस। वन देवी सोच में पड़ गे, "प्रभु, जे रस्ता ले आगे हो, ते कांटा ला हटाए से का मिलही? आप चाहो तो मैं आप जेन रस्ता में जाने वाला हो, ओ सब्बो रस्ता ला साफ कर देथों," किहिस। लेकिन देखव, भगवान के कहे के मतलब ये रहिस हे, भगवान कथे, "मैं जानत हों, जे रस्ता में मैं आए हों, ओ रस्ता में मोर एक पगला भाई हे, जेन मोर खोजत जरूर आही।" एक पगला भाई हे, जेन मोला खोजत जरूर आही। अउ जेन भरत नाम हे मोर भाई के, वो मोला खोजत खोजत आही। अउ ओकर पाँव में कहूँ कांटा गड़ जही ना, ओ पाँव में जब कांटा गड़ जही, तो सबले ज्यादा दुख होही किहिस। वन देवी सोच में पड़ गे, पाँव में कांटा गड़ही, त ओला दुख होही। आज आप भाई बर सोचत हो, अपन बर नी सोचत हो किहिस। उही करा महतारी बताथे, मोर पगला भाई ला ए बात के दुख नी होय। हाँ, भरत जी ला ए बात के दुख नी होय, तो पाँव में एक ठन कांटा गड़ जही। भरत तो मोर लिए राजपाट हर चीज ला त्याग दिस। भरत एक ठन कांटा ल गड़े बर का, वो तो हर चीज ला सहे बर तैयार हे, लेकिन भरत ला ए बात के दुख होही कि जे रद्दा ल मोर भाई गे हे, वो रद्दा में कतिक ठन मोर भाई कांटा गड़े होही, ए बात के दुख होही। महतारी हो, भरत जइसे अगर भाई हो, तो राम राज्य के कल्पना कर सकथन। आवव, पीला बत्ती के संकेत हे, अउ भरत जी महाराज चाहिस त का, त जनम जनम राम चरण रति राखा, अर्थात भरत जी महाराज अर्थ, धर्म, काम, मोक्ष हर चीज ल त्याग करके का चाहिस, त अंतिम में चाहथे हर जनम में भगवान राम के चरण में रहव। इही वरदान आज भरत जी महाराज हे जेन मांगे बर लागथे। आवव, पीला बत्ती के संकेत हे, अउ जाए के पारी हो गे हे। त आवव, हमर वाणी मा, हमर कथा मा कोनो प्रकार के त्रुटि होय होही, तो सिया राम मैं सब जग जानी, करूँ प्रणाम जोड़ी जुग पानी। ई पावन भाव लिए आप सबके बीच में भरत जी के कथा प्रसंग कहे के अवसर। आइए, एक भजन, एक भजन पश्चात आप सबसे विदाई। प्रेम से बोले सियापति रामचंद्र की। सियावर रामचंद्र की जय। हे, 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 हे। ला, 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 ला। दुनिया में आके काबर माया मा भुलाए, राम गा ले गा भैया, राम गा ले ना। राम गा ले गा भैया, राम गा ले ना। राम गा ले गा भैया, राम गा ले ना। दुनिया में आके काबर माया मा भुला, माया मा भुला के काबर हरि गुण गाए। राम गा ले गा भैया, राम गा ले ना। राम गा ले वो दीदी, राम गा ले ना। दशरथ के चौथा पन मा आए चारों लाल गा। बारी बारी कोई लाए, तीनों मैया लाल ला। राम गा ले गा भैया, राम गा ले ना। राम गा ले वो दीदी, राम गा ले ना। गान गा भैया, राम गान गा। राम गान वो दीदी, राम गान गा। राम गान गा भैया, राम गान गा। राम गान वो दीदी, राम गान गा। राम गान गा भैया, राम गान गा। बोलिए सियावर रामचंद्र की जय। जय हो। एक बार जोरदार ताली बजा के सादर अभिनंदन हमर ये मानस परिवार, माँ भानेश्वरी मानस परिवार सिंघोला के संत जन ला। बड़ा सुघर पावन कथा में आप सबला सराबोर करत रहिस हमर आदरणीय भैया राकेश साहू जी सिंघोलिया। बहुत प्रचलित नाम हे और जेकर कथा पूरा छत्तीसगढ़ के कोना कोना तक पहुंचथे, अइसन सुघर संत ला पाके हम निश्चित रूप से गदगद होथन। आप हमर नेवता ला स्वीकार करे हो अउ देवता बरोबर आके ए पावन मंच में अपन उपस्थिति प्रदान करे हो, एकर बर मानस प्रचार समिति पलारी आपके हृदय से अभिनंदन करत हे, स्वागत करत हे। आओ, आपके ए मंच ले सादर विदा देन अउ विदा दे बर मैं निवेदन करूं, कुमारी वंदना साहू, कुमारी खेमेश्वरी मार्कंडे, कुमारी दिव्या साहू, संगे संग भाई श्री उशेष पटेल जी, देवेंद्र मार्कंडे जी, देवेंद्र साहू जी और संतोष निषाद जी, आप सभी से निवेदन, जेकर नाम के वाचन होए हे, अविलंब मंच डहर आहू। बहुत जल्द हम बहुत बढ़िया बढ़िया पार्टी हमर बीच अउ अवइया हे, ओहू ला सुनना हे। संगे संग आज के हमर पहुना मन के घलो आगमन हो गए हे, ओकरो सम्मान करना हे। तो आप सब ले निवेदन हे, श्री उशेष पटेल जी, देवेंद्र मार्कंडे, देवेंद्र साहू, संतोष निषाद जी, कुमारी वंदना, कुमारी खेमेश्वरी, कुमारी दिव्या। अड़बड़ अकन मया राशि ले आप ला हमर दर्शक दीर्घा महतारी मन, भैया मन नवाजे। अशोक पान सेंटर, नगर पंचायत आमदी के द्वारा 10 रुपया, उज्जवल देवांगन, नगर पंचायत आमदी 10 रुपया, जय प्रकाश साहू, आप प्रकार ले पहुंचे हो, 50 रुपया के स्नेह मया देत हो। संगे संग लोकेश चाट भंडार बेल्हारी 20 रुपया, भूखनलाल सनौत 10 रुपया, गिरधारी विश्वकर्मा 10 रुपया, स्टार टेलर्स पलारी की तरफ से 20 रुपया, खोरबारा बाग तरेली 10 रुपया। नागेंद्र मिठाई भंडार सांगली, आप का नाम लिया जाता है, तत्परता से आप आइएगा, शीघ्रता से मंच की ओर आइए, आइएगा। जिनका नाम लिया गया है, जो भी उपस्थित हो, अविलंब मंच